नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सोभودीरो में ख़बर ॾींदा हलूं त सूबाई सदर सिंध फीरोज फ़िलपोटो जी रिहाइश गाह ते HRPF चेयरमैन महबूब चांग, मरकज़ी इंफॉर्मेशन सेक्रेटरी अनीसा बलोच, इंफॉर्मेशन सेक्रेटरी ज़हूर हुसैन जामरो ऐं ॿियनि उहिदेदारनि शिरकत कई। इन मौके ते अॻवान ते गुलनि जी वर्खा पिण कई वई है ऐं सिंध जी सूखड़ी अजरक पिण पाराई वई है। चेयरमैन महबूब चांग सां साथ निभाइण जो वचन कयो वियो है। चेयरमैन महबूब चांग इंसान दोस्त है, जंहिंजी अॻवानी में इंसान ज़ात जी ख़िदमत जारी रखण जो वचन कयो वियो। अॻवान चयो त चेयरमैन महबूब चांग तइलीम, सिहत ऐं मज़लूम मारूड़नि सां थींदड़ ज़ुल्म ख़िलाफ़ पाण पतोड़े रहियो है। तंज़ीम मां ख़ारिज थियल मुफ़ाद परसन पारां सोशल मीडिया ते चेयरमैन महबूब चांग जे ख़िलाफ़ कूड़ी वावेला करण ते मज़म्मत कई है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।